नासिन असां ख़बर शेयर कंदासीं इस्लामाबाद मां। घरू वज़ारत नादरा खे बिहारियुनि खे सुञाणप कार्ड्स जारी करण खां रोके छॾियो आहे। अव्हां खे अपडेट कयूं पिया, बिहारियुनि खे कार्ड ॾियण बाबति को बि कानून मौजूदु न आहे, जंहिं करे उन्हनि खे कार्ड्स जारी नथा करे सघजनि। घरू वज़ारत मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे। अव्हां खे ॿुधायूं पिया, गुज़िरियल ॾींहुं पीपल्स पार्टी जा अॻूणे MNA आका रफ़ीउल्ला बिहारियुनि खे सुञाणप कार्ड्स ॾियण लाइ सेनेट कमेटी में मामलो उथारियो हो। ख़बर अव्हां खे ॾियो पिया, निकिरां घरू वज़ीर सरफराज़ बुगटी जी सदारत हेठि इजलास में नादरा FIA अमलदारनि सेनेटर सैफुल्ला अबड़ो ऐं ॿियनि शिरकत कई। बिहारियुनि खे सुञाणप कार्ड जारी कराइण लाइ दरख़्वास्त ॾींदड़ आका रफ़ीउल्ला इजलास में न आयो। 16 डिसंबर 1971 खां अॻु जेके बि बिहारी पाकिस्तान आया हुआ, उहे जेकॾहिं उन जो सबूत पेश कनि था त उन्हनि जो कार्ड जारी थी सघे थो। बाक़ी ॿी सूरत में आइन जे आर्टिकल 16A पाकिस्तान सिटीज़नशिप एक्ट 1951 मूजिब ॿियनि खे कार्ड जारी नथो करे सघिजे। इजलास में फ़ैसिलो कयो वियो आहे। अव्हां खे ॿुधायूं पिया, हिन वक़्त ताईं 10,000 खां वधीक बिहारियुनि खे जालसाज़ी ज़रिए जारी कयल कार्ड्स ब्लॉक कया विया आहिनि। इजलास खे ब्रीफिंग ॾिनी वई। घरू वज़ारत नादरा खे बिहारियुनि खे सुञाणप कार्ड्स जारी करण खां रोके छॾियो आहे। बिहारियुनि खे कार्ड्स ॾियण बाबति को बि कानून मौजूदु न आहे, जंहिं करे उन्हनि खे कार्ड्स जारी नथा करे सघजनि। घरू वज़ारत जो चवणु आहे, गुज़िरियल ॾींहुं पीपल्स पार्टी जे अॻूणे MNA आका रफ़ीउल्ला बिहारियुनि खे सुञाणप कार्ड्स ॾियण लाइ सेनेट कमेटीअ में मामलो उथारियो हो। अव्हां खे ॿुधायूं पिया, निकिरां घरू वज़ीर सरफराज़ बुगटी जी सदारत हेठि इजलास में नादरा FIA अमलदारनि सेनेटर सैफुल्ला अबड़ो ऐं ॿियनि शिरकत कई, जॾहिं त बिहारियुनि खे सुञाणप कार्ड जारी कराइण लाइ दरख़्वास्त ॾींदड़ आका रफ़ीउल्ला इजलास में न आयो। 16 डिसंबर 1971 खां अॻु जेके बि बिहारी पाकिस्तान आया, उहे जेकॾहिं उन जो सबूत पेश कनि था त उन्हनि जो कार्ड जारी थी सघे थो। बाक़ी ॿी सूरत में आइन जे आर्टिकल 16A पाकिस्तान सिटीज़नशिप एक्ट 1951 मूजिब ॿियनि खे कार्ड जारी नथा करे सघजनि। इजलास में फ़ैसिलो कयो वियो आहे। हिन वक़्त ताईं 10,000 खां वधीक बिहारियुनि खे जालसाज़ी ज़रिए जारी कयल कार्ड्स बि ब्लॉक कया विया आहिनि। इजलास खे ब्रीफिंग ॾिनी वई आहे। घरू वज़ारत नादरा खे बिहारियुनि खे सुञाणप कार्ड्स जारी करण खां रोके छॾियो आहे। बिहारियुनि खे कार्ड ॾियण बाबति को बि कानून मौजूदु न आहे, जंहिं करे उन्हनि खे कार्ड जारी नथा करे सघजनि। घरू वज़ारत मौक़िफ़ इख़्तियार कयो आहे। अव्हां खे ॿुधायूं पिया, वफ़ाक़ी घरू वज़ारत नादरा खे बिहारियुनि खे सुञाणप कार्ड जारी करण खां रोके छॾियो आहे। अव्हां खे ॿुधायूं पिया, गुज़िरियल ॾींहुं पीपल्स पार्टी जे अॻूणे MNA आका रफ़ीउल्ला बिहारियुनि खे सुञाणप कार्ड ॾियण खां सेनेट कमेटीअ में मामलो उथारियो हो। निकिरां घरू वज़ीर सरफराज़ बुगटी जी सदारत हेठि इजलास में नादरा FIA अमलदारनि सेनेटर सैफुल्ला अबड़ो ऐं ॿियनि शिरकत कई। बिहारियुनि खे सुञाणप कार्ड जारी कराइण लाइ दरख़्वास्त ॾींदड़ आका रफ़ीउल्ला इजलास में न आयो। तफ़सील मालूम कंदासीं। लाइन ते मौजूदु आहे असद शर्ट। जी असद, अपडेट कजो। जी बिल्कुल, घरू वज़ारत में घरू खाते जे वफ़ाक़ी वज़ीर सरफराज़ बुगटी जी सदारत में बिहारियुनि खे कार्ड ॾियण वारे मामले ते हिकु नुकाती एजेंडा ते इजलास थियो आहे। इजलास में नादरा जे अमलदारनि समेत FIA ऐं घरू वज़ारत जे अमलदारनि शिरकत कई आहे। इजलास में सेनेटर सैफुल्ला शिरकत कई। गॾोगॾु इजलास में जेको बिहारियुनि खे कार्ड ॾियण जी कोशिशि कंदड़ पीपल्स पार्टी जो MNA आका रफ़ीउल्ला, उहो अॼोके इजलास में न आयो ऐं बार बार उनखे वज़ारत जे ज़रिए ॿुधायो त टेलीफोन बि कया विया, पर हुन इजलास में अचण खां इनकार करे छॾियो। ऐं अॼोके इजलास में त बाज़ाब्ता तौर ते इहो फ़ैसिलो करे हिदायत कई वई त नादरा जेके बिहारी आहिनि उन्हनि खे कार्ड जारी नथी करे सघिजे, छाकाणि जो इहे पाकिस्तान जे सिटीज़नशिप एक्ट 1951 ते पूरो नथा लहनि ऐं उन जी शिकुनि ते नथा पूरो लहनि। ब्रीफिंग ॾिनी वई घरू वज़ीर खे अमलदारनि तरफ़ां त जेके बिहारी या 1971 खां अॻु पाकिस्तान आयल हुआ ऐं उन्हनि वटि के रहायशी सबूत आहिनि या उन्हनि जा जेके उन वक़्तु के घर मौजूदु हुआ या उन्हनि जेके ॿिया के सबूत आहिनि त उन्हनि खां सवाइ ॿिए कंहिंखे बि शहरियत नथी ॾेई सघिजे, जंहिं करे जंहिं क़िस्म जूं बि सिफ़ारिशूं कयूं वयूं आहिनि उहे समूरा जेके
1971 खां पोइ जा आयल आहिनि, इन्हनि खे कार्ड जारी करण लाइ पाकिस्तान जो जेको एक्ट आहे उहो इजाज़त नथो ॾिए। जंहिंखां पोइ घरू वज़ीर हिदायत कई त कानून ते मुकमिल तौर ते अमल कयो वञे ऐं कंहिं बि बिहारीअ खे कार्ड जारी न कयो वञे। जी असद शेर, तफ़सील ॿुधाइण लाइ तव्हांजी महिरबानी।